पाकिस्तान में बेरोजगारी जो अड़ो आलम आ। अगर को गाड़ी रिवर्स तो करे तो 15 मानू ता अची चवन उसा थोरो पोइते थोरो अञा पोइते। मां कॾहिं नेट पैकेज कोन करायो, सदाई सिमू बंद करे रखा। 2 महीननि खां पोइ खोलिया वरी 2 महीना नेट फ्री। असलो कंपनी वारनि खे पिनड़ जड़ो करे छॾियो आहे। टमाटर अगर 20 रुपए किलो हो तो खून पैदा करते हैं, अगर 200 रुपए किलो हो तो गुर्दे में पथरी। थगड़ कॉलेज की तहकीक। और सुनाओ कैसी चल रही है जिंदगी, घर वालों के ताने, सुबह शाम गाने, बाकी अल्लाह जाने। शादीशुदा अफराद घर पर कोरोना टेस्ट कर सकते हैं। बेगम से आधा घंटा बहस करें, अगर सांस ना फूले तो रिपोर्ट नेगेटिव। माण्हुनि खे सची मोहबत लाइ कीअं थी मिली वञे, मूंखे त राति जो कट जे हेठां रखियल चपल बि सुबुह जो नाहे मिलंदी। गरीब जो ॿार ठोड़ो कराए त ॼटो आहे, अमीर जो ॿार ठोड़ो कराए त वरी फैशन। हालत आहे यार। मोबाइल सारिफिन के लिए खुशखबरी, चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान ने मोबाइल कार्ड्स पर वसूल किए जाने वाले टैक्सेस मुअत्तल कर दिए। अहकामात पर अमल के लिए 2 दिन की मोहलत दे दी। अदालत ने रिमार्क्स दिए जिसका मोबाइल फोन का इस्तेमाल। हाण त रोडन ते एतरा फ़कीर वधी विया आहिनि जो हिकिड़े खे ॾे त वरी ॿिए खे मोकिले छॾींदा। मूंखे तमामु वधीक ख़ुशी तॾहिं थींदी आहे जॾहिं को दोस्त मूंखे 1000 जो नोट ॾेई ऐं विसारे छॾे।